सादर जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ में रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली या छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करत हों। संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के एकर सेती प्रयास करत हों, काबर जेन आदमी ला जेन भाषा के ज्ञान है, अगर ओला उही भाषा में समझाए जाए या बताए जाए, तब ओला अच्छा से समझ में आही। ठीक है, तो संगवारी हो, देखो, यदि आप मन गणित ला हिंदी में भी पढ़ लुहू, ठीक है, तो पढ़ तो लिहू, लेकिन समझे में बड़ा परेशानी होथे। तो एकर सेती संगवारी हो, मैं हा हिंदी में ही लिखूँ वो चीज ला, अउ छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाए के प्रयास करत हाँ। तो संगवारी हो, एकर से का होही कि जो हमर गांव देहात में रहने वाले मोर छोटे छोटे भाई बहनी हवय, है ना, वो मन ला गणित विषय ह बड़ा आसानी से समझ में आही। ठीक है, तो संगवारी हो, आप मन से केवल एके ठो निवेदन है, यदि आप मन छत्तीसगढ़ के निवासी हरव, तो आप मन के परिवार, रिश्तेदार या गांव मोहल्ला में कोई भी लइका अभी कक्षा छठवीं क्लास में होही ओहा, ठीक है, भले ओहा शासकीय स्कूल में पढ़े, कहीं भी पढ़े, अगर कक्षा छठवीं के ओहा विद्यार्थी हरे, वो छत्तीसगढ़ी ओला भाषा आवत होही, ठीक है। तो संगवारी हो, का होथे, छत्तीसगढ़ के जो गांव देहात के इलाका है, उहाँ के लइका मन हा मोबाइल ला अभी नहीं जानय, मोबाइल के बारे में उतना ज़्यादा ओमन हा जानकारी नहीं है। तो कम से कम संगवारी हो, आप मन के ये एक सहयोग से उनकर माता पिता, उनकर दाई ददा तक मोर वीडियो पहुँच पाही, ठीक है। तो ये संगवारी हो, मोर वीडियो के जो उमन ला लाभ है, फायदा है, है ना, जो जानकारी है, जो वो उमन ला मिल पाही, ठीक है। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से ओ मन हा गणित म बहुत ही होशियार हो जही। ठीक संगवारी हो, एके आपसे निवेदन है कि ये मोर वीडियो ला आप मन ओकर तक पहुँचाए के कृपा करो। ठीक है संगवारी हो, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के जो हमर टॉपिक हवय, ठीक है, वो हवय प्रश्नावली 6.2 के हमन आए हन प्रश्न क्रमांक 5 में, ठीक है। अब मैं आप मन ला पढ़ात हूँ कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के प्रश्न ला, ठीक है। तो संगवारी हो, देखो, पांचवा नंबर के प्रश्न का बोलथे कि एक व्यापारी हर चौथे दिन रायपुर जाता है, जबकि दूसरा व्यापारी हर 10वें दिन, है ना। यदि वे 3 जनवरी को एक साथ, ठीक है, कौन डेट है? 3 जनवरी को एक साथ रायपुर गए हों, तो अगली तिथि बताइए जब वे पुनः एक साथ रायपुर पहुंचेंगे। ठीक है, तो संगवारी हो, आओ प्रश्न ला समझे के प्रयास करथन हमन। तो देखो, एक व्यापारी का होथे, हर 4 दिन म कहाँ जाथे? रायपुर। रायपुर आप मन जानत हो, हमर छत्तीसगढ़ के राजधानी है, कैपिटल है ओहा, ठीक है। तो व्यापारी का होथे, व्यापारी ला हमन बोल सकत हन, बिजनेसमैन बोल सकत हन, सामान उमान लाए बर जावत होही, ठीक है। तो एक व्यापारी का करे ल जाथे, ओहा मतलब सामान उमान लाए ल जाथे। हर चौथा दिन म एक व्यापारी जाथे रायपुर, ठीक है, और दूसरा व्यापारी का करथे, हर 10वां दिन म जाथे ओहा, ठीक है। यदि 3 जनवरी को एक साथ रायपुर गए हों, तो यदि वो दोनों व्यापारी 3 जनवरी के एक साथ रायपुर गए हैं, ठीक है संगवारी हो, तो अगली तिथि बताइए जब वे पुनः एक साथ रायपुर पहुंचेंगे। तो 3 जनवरी के बाद ऐसे अउ कौन से तिथि आही, दिन आही, ठीक है, कि ओमन एक साथ फिर रायपुर जाही, ठीक है। तो आप मन देखा हो, है ना, हमन अपने दिमाग ला थोड़ा से दौड़ाथन, ठीक है। तो देखा, ए मेर का है, एक व्यापारी ला मान लेथन हमन का है, पहला व्यापारी, ठीक है, पहला व्यापारी, ठीक है। और ए मेर का रही एक झन दूसरा व्यापारी, ठीक। अब देखो, ये हा दोनों कोई का होइस, एमन हा 3-3 तारीख के रायपुर म रहिस हे, ठीक है। अब ये हा हर 4 दिन म जाथे, तो 3 तारीख के बाद ये हा 4 दिन म कब जाही? 7 तारीख के जाही, फिर 11 तारीख के जाही, फिर 15 तारीख के जाही, ठीक है। 15 तारीख के बाद ए मेर देखा ना, प्लस 4 प्लस 4 होवत जात ना, ओकर बाद 15 के बाद ये हा 19 तारीख के जाही, 19 के बाद ये 23 तारीख के जाही, 23 के बाद ये 28 तारीख के जाही, है ना। ऐसे ह 3-3 के, 4-4 दिन के गैप म, डिस्टेंस म, अंतराल म, ठीक है, ये ह जाथे। दूसरा व्यापारी भी का करे रहिस, 3 तारीख के गए रहिस हे, तो अब ये ह 3 के बाद 10 दिन बाद जाही, मतलब 13 तारीख के जाही, 23 तारीख के जाही, और ऐसे करके ह फिर अपन आगे जावत जाथे, ठीक है। तो देखा, हमन ला कोई ऐसे दिन बताना है जेमा ये दोनों व्यापारी एक साथ पहुंचे। तो देखा संगवारी हो, 3 तारीख के ये दोनों ह चल दे, ठीक है, ये प्रश्न में बोल दे, ठीक है, तो एला हमन नहीं ले सकन, कोई अउ अगला दिन खोजना है। तो देखा, 7 है, 11, 15, 19, ठीक है, 23 तारीख के इहू व्यापारी जावत है रायपुर और 23 तारीख के इहू व्यापारी जावत है रायपुर, ठीक है। तो 23 तारीख के मन ह रायपुर जावत है, तो अउ कौन से महीना है? जनवरी। तो एमन का करत है, 23 जनवरी के एमन एक साथ रायपुर जावत है, ठीक है। तो संगवारी हो, हमन हा ये प्रश्न के तो हमन अपन तर्क दिमाग ला यूज करके ऐसने निकाल लेन एकर उत्तर ला। तो आओ ये प्रश्न के उत्तर ला मैथमेटिकली मतलब गणितीय रूप से हल करे के प्रयास करथन, ठीक है संगवारी हो। चलो संगवारी हो, एला हल करे के प्रयास करथन। ये प्रश्न ला आप मन लिख लहा, ठीक है, प्रश्न बस ला लिखा। अब एकर हमन गणितीय रूप में एला हल करे के प्रयास करबो, अपन दिमाग ला दौड़ा के हमन निकालेन उत्तर। तो अब हमन एला हल करे के प्रयास करथन, ठीक है। तो एमेर मैं लिखत हूँ हल, ठीक है, हल ला अंग्रेजी में अपन बोल सकत हव सॉल्यूशन, ठीक है। हाँ, तो ये में सबले शुरू हमन का लेबो, दिया गया है, ठीक है। दिया गया ला अगर अंग्रेजी में आप मन जानना चाहो तो एमे लिख सकत हो गिवन, ठीक है। और दिया गया है तो हमन पहले लिखबो का दिए गए है, ठीक है। तो का दिए गए हमन ला, पहला व्यापारी हर चौथे दिन में रायपुर जाता है, ठीक है। ये चीज हमन ला दे गे है, है ना। अउ का गे है कि दूसरा व्यापारी हर 10वें दिन में रायपुर, ठीक है, जाता है। ये हमन ला दू लाइन दे गे, है ना। तो अब हमन का निकालबो, ये दोनों व्यापारी के ऐसे दिन निकालबो जे, तो संगवारी हो, दूसरा व्यापारी हर 10वें दिन में रायपुर जाता है, ये हमन ला दोनों लाइन दे दे है प्रश्न में। अब हमन निकालबो, है ना, कि अतः दोनों व्यापारी, व्यापारियों लिख सकत हन, ठीक है, व्यापारियों को एक साथ रायपुर पहुंचने में लगा दिन, ठीक है, रायपुर पहुंचने में लगा दिन, ठीक है, लगा दिन एमेर आप मन लिख सकत हो, ठीक है, लगा दिन। मतलब एमा ये निकालत हन हमन कि ओमन ह का करे रहिस, 3-3 तारीख के निकल गए रहिस हो तो ठीक है, है ना, लेकिन ये दोनों व्यापारी मन कतका दिन बाद रायपुर पहुंची, एला हमन निकालत हन, ठीक है। तो संगवारी हो, एकर बर मोला निकाले ल पड़ही लघुत्तम समापवर्त्य, ठीक है, अंग्रेजी में एला मैं बोल सकत हूँ LCM, ठीक है, एला हमन बोलथन लोएस्ट कॉमन मल्टीपल, ठीक है। तो चलो निकालथन, तो हमन काकर काकर निकालबो, चौथे दिन मतलब ये 4 के निकालबो, 10वें दिन मतलब ये 10 के निकालबो, ठीक है। तो लघुत्तम समापवर्तक आप मन ला कैसे निकालथे, यदि नहीं पता होही तो पुराना वीडियो में जाके आप मन देख सकत हो, दो तीन ठो विधि बताए हूँ कि कैसे कैसे निकालथे। संगवारी हो, मैं आप मन ला भाग विधि से निकाल के दिखात हूँ, ठीक है। तो देखो, ऐसे कोई अंक ढूंढना है हमन ला, ठीक है, जेन दोनों में से कोई भी एक अंक ला विभाजित कर दे, तो छोटे अंक ले बड़े अंक की ओर हमन बढ़त जाबो, ठीक है। जैसे ए मेर लिख देत हूँ मैं छोटे, ठीक है, छोटे ले हमन का करबो, बड़े की ओर बढ़बो, ठीक है। तो 1 से भाग नहीं देवन, काबर 1 हा सब संख्या ला भागित कर देथे, तो 2 से भाग देथन, तो 2 दूनी 4 और 2 पंचे 10, ठीक है। अभी भी देखो का ऐसे संख्या है जेन हा 2 से विभाजित हो सकत, हाँ, ये वाला 2 हा होही, तो 2 एकम 2 और 5 के 5, ठीक है। अब देखो का ऐसे संख्या है जो 2 से विभाजित होही तो नहीं होय, 3 से नहीं होय, 4 से नहीं होय, तो 5 से होही तो 5, ये 1 1 और 5 एकम 5। तो हमन ला जो गुणनखंड मिले वो का मिले, 2 गुणा 2 गुणा 5, ठीक है। संगवारी हो, एला आप मन ला लिखना है, ठीक है, एला आप मन ला समझाना भी है। तो एकर बाद एकर जो गुणनखंड हवय ओला मैं आप मन ला लिखत हूँ, ठीक है। लगत दिन बराबर आप मन का लिख सकत हो, का मिले गुणनखंड, 2 गुणा 2 गुणा 5 मिले है, ठीक है। अब देखो कि एकर यदि गुणा करूँ तो 2 दूनी हो जी 4 और ये 5 के 5, ठीक है। तो ये 4 पंचे कतका हो गए, 20, ठीक है। हमन का निकालत रहेन, दिन निकालत रहेन, तो एमे लिख सकत हो आप मन 20 दिन, ठीक है। मतलब ओमन जब भी कोई भी दिन ले निकलही तो नियम के हिसाब से 20 दिन बाद ओमन ह रायपुर म एक साथ पहुंचही, ठीक है। ये चीज हमन निकाल लेन। हाँ, तो अब संगवारी हो, ये मन ला आप मन ला लिखना है, ओकर बाद हमन निकालथन, ठीक है, कि 20 दिन म तो ओमन ह आगे पहुंचे रहिस, ठीक है। अब उत्तर लिख सकत हो आप मन ह कि अतः, एमे लिख सकत हो, अतः दोनों व्यापारी जो है ना, दोनों व्यापारी जो 3 जनवरी को एक साथ रायपुर पहुंचे थे, ठीक है, एक साथ रायपुर पहुंचे थे, वे 20 दिन बाद पुनः एक साथ रायपुर पहुंचेंगे, ठीक है, ये आप मन ला लिखना है, है ना। ओकर बाद एमे लिख सकत हो कि अतः दोनों व्यापारियों का एक साथ रायपुर पहुंचने की तिथि, ठीक है, संगवारी हो, हमन ला तिथि निकाले बोले रहिस हे, तिथि निकाल देथन। तो देखो, 3 तारीख के ओमन निकलिस हे, ठीक है, अउ ए 20 दिन ओमन ला लगही, ठीक है, जब ओमन ह एक साथ रायपुर पहुंचही, ठीक है। तो तिथि का बनही, 3 जनवरी रहिस हे, ठीक है, अब 20 दिन आगे गिस, तो ये का लिखा गे, 23, ठीक है। अउ ए मेर आप मन लिख सकत हो जनवरी, ठीक है, काबर ओहा 3 जनवरी के निकले रहिस हे, 20 दिन बाद जाही, तो 20 अउ 3 हो गए, 23 जनवरी के ओमन एक साथ रायपुर पहुंचही, ठीक है। तो संगवारी हो, आप मन लिख सकत हो, ठीक है, आखिरी में कि अतः दोनों व्यापारी जो 3 जनवरी को एक साथ रायपुर पहुंचे थे, है ना, वे 23 जनवरी को, ठीक है, जनवरी को एक साथ रायपुर पहुंचेंगे, ठीक है। आप मन ला पहली वो ऊपर वाला लिखना है, फिर ओला लिखना है, फिर एला, ये आप मन ला आखिरी में लिखना है ये वाला लाइन ला, ठीक है। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।